काबर रोवत हस तें? मैं का बताओं बाबू, रोज के रोज पी पी के आथे, रोज के मारथे। अतना मोर किस्मत फूटे। एक कन तो तैं समझाए कर तोर बेटा ला। चल आज। ए पुसैया, पुसैया, रे कहाँ हस वो? एक बार में सुनाई नहीं दे तोला, हैं? एक बार में सुनाई नहीं दे। ए कोन हे रे? हैं? कोन हे यहाँ? ए बाबू। हाँ? ए तोर दूसरा बहू हे गा। दूसरा बहू? चल रे, हैं, कल ले चैत्र नवरात्रि लगने वाला हे अउ टुरा ल कहे रहे हंव करसा ल पहुँचाए ला, पहुँचाए हे कि नहीं? ले बता, करसा ह तिही मेर माड़े हे, पहुँचाए घलक नहीं हे। अउ का बतावंव मैं, ए टुरा के मारे हलकान हंव। बहू, ए बहू, कहाँ हे बुधारू ह? नहीं जानों बाबू, वो तो बिहनिया कन के नहीं हवे घर में। अउ करसा पहुँचाए कहे रहे हंव, काबर नहीं पहुँचाए हो? महूँ तो बोले रहे हंव, अब नहीं जानों मैं पहुँचाए कि नहीं ते। का बतावंव गा, मैं आधा तेखरे मारे हलकान हंव। पहुँचाए कहे रहे हंव, अभी नहीं पहुँचा हे, मुही ल पहुँचाए ल पड़ही अब। ले जात हंव महीं पहुँचाए ला, आही चेताबे। सावन के बरसा म तन भीग जाए। हाँ? तुमन कइसे खड़े हे मेर गा? वाह, तो कहीं लागथे रे? का लागही मोला, का लागही डोकरा? अब पी पा के आए हच। अब मोर मन में पिया चाहे कुछु करो, तुमन ला का करना हे? तोरे मारे हलकान हो गे हंव रे। हाँ, तो चुपचाप रहे कर ना, मोर से ना जबान संभाल के बात करे कर, हाँ, बता दे। वाह, देखत हस, मोरे से जबान संभाल के बात करे कर कहत हे। अउ करसा ल पहुँचाए ल कहे हंव, तेला काबर नहीं पहुँचाए? नहीं, तें बता गा, तोर रहत ले मैं पहुँचाहूँ, ले बता, हैं? हाँ, मोर रहत ले तब पहुँचाबे, मैं ह तोर रहत ले काम करहूँ रे। नहीं, मैं ठेका ले पहुँचाए के। नहीं, का, पैसा ल मोला देथस का? तैं धरथस पैसा ला, हैं? कामा के पी के आवत हस? कामा के पी के आवत, मैं कमात हंव, तेमा के मैं पियत हंव। त कति कमावत हस? मैं कोनो डहर ले कमावंव ना गा। मैं कार बताहूँ, मैं कोनो डहर ले कमावंव। कति काम बूता जावत हस? काम बूता म कहीं जावत नहीं हस, बनात हस तेने ला जा रे, देख देख के आबे कहिथंव, अउ पैसा देथे तेला धर के ते आथस, तेला पी के आ जात हस। बस बाबू, बस, बहुत हो गे तुंहर, हव, नहीं सुनंव मैं। हते का बक बक, देख, हते तू, हैं? वाह, चल अंदर। मार उर मत दे, हाँ। मारहूँ, वो डौकी हे, हव। वो डौकी हे, मोर बहू हे वहाँ। मोर बहू हे तो कइसे? कचर कचर करत हस। हव। एक तो इतना इंसान हे मोर, का बोलथे, गांठ ला बांध के ना मोर जिंदगी ल बेकार कर दे बाबू, जाने, हव। तोर का जिंदगी बेकार होही बे? ओखर जिंदगी नरक हो गे हे, जो तोर संग ओखर बिहाव ल कर देंव। त का करे हस? मैं बोले हंव का मोर साथ, ओकर साथ बिहाव ल करे बर, हैं? मैं के करे रे, का उतना बिगड़त जात हस, ओतका सुघर बहू पाके। चल जा, सुधर जा, सुधर जा। हाँ, कोन सुधरही बाबू? जिंदगी त मोर दारू ही म कटे गा हे। कोनो दिन ना कुछ काही होही तोर ना, तब पता चलही। ए, मोला कुछ नहीं हो बाबू, मोला का होही गा हे? का होही? का बतावंव गा मैं हा? ए पुसैया, पुसैया, इति आ रे। एक बार मैं तो सुनाए नहीं का हे? तो तैं काबर पी के आए? जी बता ना, काबर पी के आए? का मिलथे तो दारू पीथस त? अरे पुसैया, मैं दारू नहीं पियत, मैं जिया कइसे रे, हैं? एम तो मोर जिंदगी चलत हे। अतना समझाथंव तोला, एक बार भी तोर समझ नहीं आए मोर बात। अब तैं मोला का समझाबे रे, हैं? तैं मोला कमा खवात हस का? जबान ला संभाल के बात कर, बतात हंव। तो लात मार के घर ले निकाल दूं। चुपचाप घर में रही अउ दू कौरा खा अउ घर में रही अउ मोर सेवा भजन ला कर। ज्यादा नहीं दे देती ना, बात ला बोले के जरूरत नहीं, बता देत हंव। तो ठीक नहीं खाही, हाँ। जब हाथ निकाल के लावे। बड़ा है मोर समझाने वाला। ए दे, मंदिरो गे रहे हंव, अहू उधारी हो गे। आधा त मैं टुरा के मारे हलकान हंव, इहाँ खाए बर दाना नइ हे, लाला परत हवय। अउ एला देख ले, मस्त मुस्ती छाए हवय, मार पियत खात हे। ए औलाद ले अच्छा बे औलाद रहना रहिस हवय। हलकान हो गे मैं का, एक झन इंसान कति कति ल करंव। ए दे ले बता, ए मेर पिए खाए फिर पड़े हवय। बहू, ए बहू। हाँ बाबू। ए समझाए नहीं हस का टुरा ला? पी खा के पड़े हे मेर। अतना समझाथंव बाबू, मही छा जानहा, मोर बात ले मानबे नहीं करत, मैं का करंव बता ना। हाँ, बता रे, रे, ए टुरा, उठ बे। का बतावंव गा मैं हा। एखर ले अच्छा बेऔलाद रहितेंव मैं हा, तेन बने रहितिस। देखत हस इहाँ। इहाँ साले कमा खमा के मैं थकत हंव। ए जी, उठ ना। हे भगवान, अब तोरे भरोसा हवय। मैं सब देखत हंव बेटी, तोर साथ का अन्याय होथे तेला। तैं बस अपन तन, मन, धन सब लगाए रह, मोर पूजा पाठ अच्छा से कर, सब ठीक हो जाही। रेशम तन भीग जाए। ए, अभी भात बासी नी रांधे सो है, भोक ले खड़ा होके देखत हस। त फेर पी के आगे जी। मैं पियंव चाहे कुछ भी करंव, तोला का करना है, हाँ? का करना है? नहीं तो सुबह सुबह कोन पीथे दारू, बता ना। मोर मन, मैं कतको दाम पियंव, मैं अपन पैसा के पियत हंव ना, तोर पैसा के पियत हंव का, हैं? अउ ज्यादा बात झन कर, बतात हंव, चुपचाप भात निकाल के दे। जब देखबे तब जबान लगात रहिथे। यार, माथा कान अब्बड़ पिरात हे गऊ, आज व्यवस्था हो जतिस एकाक पउवा के ना, अच्छा लगतिस गऊ, एक नंबर फर्स्ट क्लास ना, घर में जाके चुप के ले सूत जतेंव। काला बोलंव, कोनो दिखत नहीं हे। अरे, ये कोन हे? तो हमर गांव के तइसे नहीं लगत हवय। ना मोर किस्मत फूटे, आज मोला एकर जैसे पति मिले। मैं का करूं, मोला कुछ समझ नहीं आय। जब देखबे तब झगड़ा, जब देखबे तब झगड़ा। ठीक से बात भी नहीं करे, ना मोला टाइम भी नहीं दे, बात भी नहीं माने मोर। जब देखबे तब दारू पी पी के आही, रोज के झगड़ा करही। मैं कहाँ जाऊँ, मोला कुछ समझ नहीं आता। ए पुसैया, ए पुसैया, अरे कहाँ हस रे? सुनाई नहीं एक बार में तोला। बुलात हंव त। दिया, ए, भाई हो गया। जब बोल जाना एक बार चिल्ला दो ना तो तुरंत आ जाए कर, बतात हंव। फेर आज पी के आ जीते हैं। अरे पुसैया, पिहूं नहीं त कइसे जीहूं, बता ना तैं। एक बार तो मोर बात ला मान लेना जी, बता। तोला कुछ हो जी त फिर मैं कइसे रहूं? मैं का बात मानहूं तोर? का बात मानहूं मैं तोर? भाई, जबान लगात हस मोर में। अउ ज्यादा होही ना तो दूसरा डौकी लाहूं घर में, ओकरे साथ रहूं त रहो, अउ घर ले निकाल दूं। जबान लड़ाथे भाई। भात निकाल के दे। मैं का करंव माँ, मोला कुछ समझ नहीं आत। कब मानही मोर बात ला, कब सुधरही? का होगे बेटा? काबर रोवत हस तैं? मैं का बताओं बाबू, रोज के रोज पी पी के आथे, रोज के मारथे। अतना मोर किस्मत फूटे। एक कन तो तैं समझाए कर तोर बेटा ला। अरे का करबे बेटी, हमरे किस्मत खराब हे, तब काला दोष दी? आय, वो कुठा ल का समझांव मैं, का बताऊं? समझा समझात मैं कुठा पर गेंव बेटी, अब मैं काय समझाऊं ओला? तहीं बता ना बाबू, मैं इसने में कइसे रह सकहूं? अबे दे नवरात्रि आ गे हे, घर म पूजा पाठ करबो, उही म कुछ काहीं हो जाए त ठीक हे रे भाई, नहीं त कायच करबो बेटी। नहीं त ना मैं अपन मइके चल जाहूं, ओकर से अच्छा नहीं रह सकंव मैं बेकार संग म। तैं त मइके चल दे, मैं कहाँ जाहां? अरे कतेक ल अब का करही बेटी, अब घर म पूजा पचिष्ठा करवाबो, एदे नवरात्रि म जोत उत जलवाबो, हो जाही बने त बने हे। माता हे रानी ऊपर भरोसा हे। अब का करबो बेटी, हमर किस्मत ह उसने हे त काय कोन ला दोष देबो? हे माता रानी, तहीं मोर लइका ल कुछ सद्बुद्धि दे, का बताऊं। परदेसी भैया, आवत गा परदेसी भाई। हाँ, बैठ भैया, भूखऊ। या। घिन लगा के गा। का करबे? त अउ सब बने बने? का बने रही भूखऊ भाई? हाँ, कइसे त? हमर घर के टुरा ल देखथंव मैं ह, जस तस बाढ़त हे, तस ओइसने हरकत बढ़त हे, पियत खात हे। न डौकी लइका के चेत हे, न मोर चेत हे, मोरे ऊपर हाथ उत ला उठा देथे, मार पीट देथे, त का चेतावं मैं? हाँ, हाँ, सुने रहे, सुने रहे, सुने रहे, महूँ सुने रहे हैं। फिर कइसे वो लइका ह जी, पहिली त बने रहिस, बर बिहाव के पहिली? अरे, का करबे भूखऊ भाई, काम धाम कुछ म ध्यान नइ हे, उल्टा मैं ही कमाथंव, तेन ल जा बेटा देख आबे रे कहिथंव, तेमा के पइसा ल पी खा देथे, दाने नहीं, घर म दाना नइ हे, कोठी अन्न नइ परे कखरो पेट म। हाँ, तभे, तभे, तभे तोरो शरीर ह झुक गे जी, पहिली मार गाल ह फुंडा फुंडा रहे, अइसे दिखे परदेसी भैया आवत हे, अइसे पचहत्था जवान रहत तुहूँ। अरे, पहिली के बाते अलग हे भुखऊ भाई, अभी तो मैं लइका के मारे हलकान हँव, देखत हच कइसना हो गे हे टुरा ह तेन ला। एक पइसा के ध्यान नइ हे, अउ कतेक ला समझाँव मैं, समझात समझात थक गे हँव। त काहे कुछ उदिम नइ करते जी, ओला मनाए, सुधारे के लिए, सुधारे बर? अबे दे नवरात्रि में पूजा प्रतिष्ठा करवाहाँ कहिके सोचत हँव भुखऊ भाई। अरे, उही म हो जाहे त बने त बने हे। अच्छा। नहीं तो कुछुच रास्ता नइ हे, देखत हस उही हे। आज तो ना कइसनो करके ना बोलहूँच, अउ ना घर लेके जाहूँ, अउ पुसैया अउ बाबू ल दिखाहूँ, हव, महूँ का चीज हँव। बस आवन बस दे वाला कहाँ हे, अभी आए नइ हे। ए, सुन ना, ए, ते कोन गाँव के हस? मैं कोनो गाँव के नो हँव। कोनो गाँव के नो हस? मैं बस गाँव गाँव भटकत रहिथँव। हाँ, त तोर घर कुरिया नइ हे? मोर आगू पीछू मोर घर कुरिया कुछ नइ हे। ये तो अच्छा बनही कहो, एला अपन घर म लेके जाहाँ त। हाँ। ए, त सुन ना, मैं का कहत रहेंव, मोर साथ जाबे का मोर घर? हाँ, चल दूँ। गो। चल दूँ। मोर पत्नी बने ल पड़ही फिर तोला। बन जाहूँ। बन जाबे ना? बन जाहूँ। सही में? सही में। ते एक काम करबे, काली जुहर ना मैं इही मेर अगोरहूँ तोला, अउ ते आबे, ठीक हे? अतके टाइम? हाँ। हाँ, ले ठीक हे त। हाँ। हाँ। मोंगरा के गजरा गोंदा के फूल माला हो, करहूँ तोरे मैं सिंगारे हो माँ, मोरे अंगना बिराजो सातो बहिनी संगे। हे माता रानी, मैं अइसे का पाप कमाए हँव जो मोर साथ अइसे होवत हे? ना मोर किस्मत फूट गे। कभी मोर खुश नइ रख सके, कम से कम मोर बात ला समझ लेतिस, खुश नइ रखतिस त। का करूँ, मोर कुछ समझ नइ आथे। एक तहीं मोर सहारा हरस, एक तहीं मोला रास्ता दिखाबे। जय माता। चल आज। ए पुसैया, पुसैया, ए कहाँ हस वो? एक बार में सुनाई नइ दे तोला, हैं? एक बार में सुनाई नइ दे। कत्ता टाइम हो गे चिल्ला चिल्ला। जब तोला बोल। जब हो बाया संगी तैं ह झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। तोला घर ले निकाल तब समझ में आही, ऐसे नहीं आही। ऐसे समझ में नहीं आवा तोला। हाँ। निकल मोर घर ले। चल, निकल। नहीं जी। निकल बोल दो ना, निकल चुप कर। मैं नहीं जानत, ते कहीं भी जा, ते कुछ भी कर, मोला मतलब नहीं। निकल मोर घर ले। नहीं, प्लीज, ऐसे मत करना जी। चल, अच्छा, हटा। जब अतना बोलत हँव तोला, अपन पति के सेवा देख नहीं सकस ते, हैं? तो बता ना जी, मैं कहाँ जाँव? सब तो बात ला मानता, तो ते मोर बात ला मानता, का बता ना। मैं नहीं जानत ते कहाँ जाबे, कहाँ मर जा, सड़ जा, कुछ भी कर। समझ में नहीं आए, कहाँ है? निकल मोर घर ले। दोबारा अपन शकल मत दिखाते घर में, बतात हँव। मैं कहाँ जाऊँ माँ, मोर कुछ समझ नहीं आए। अरे बहू, ए, कइसे रोवत हस? का होगे? मैं का बताऊँ बाबू, जब देख तब तोर बेटा मोर मारत रहिथे। मैं आज पी के आए हँव। साले टुरा ल कतका समझा, कतका समझा, पूरा अइसी तइसी कर दे हे गा। अब ले बताओ, पी खा के फिर आके बहू ल मारत हे। मैं परेशान हो गे हँव, एक तो अउ परेशान म परेशान, परेशान म परेशान कर डरिस गा, मैं का बताऊँ। और का परदेसी भाई? अरे भूखऊ भैया। या। तैं काय निहाल समोत हो गे, साइकिल उइकिल नान चलत हे, ये करत हस जी? अरे का करबे भूखऊ भाई, मैं हमर नाती नतरा आही कहिके लेके रखे हँव, तेन देखत हस टूटत तो हवय। अच्छा। तो तैं आते पर सियान ह, घुड़वा एम चढ़बे त नहीं टूटही यार। का करबे, ओ दे नाती के चक्कर म ले हँव, वो टूटत हे त मैं कहेंव मैं ही चढ़ के देख लूँ। आज ही आही, आज ही भगवान घर ना देर हे, अंधेर नहीं, आही, आही। नाती नतरा आही। देखत हँव पुखऊ भाई, हमर घर के टूरा ल देख ले, कइसन उपद्रव हे, मार पियत खाथे, कोनो ढंग न कुछु नहीं। ये बहू बिचारी हे, कइसे दिखत हे का? अरे, वो टूरा ल देखत नहीं। वो रात दिन पी के आवत हे, मारत पीटत हे। वो दिन तो बताय रहेंव का तोला। अरे। ओला तोला मुहुल संग म मारत हवे। आज फेर मार पीट दे हे का? हो। अरे, त अइसना म नइ बने त कुछु देखवाते सुनवाते भइया तैं हा। हाँ, उसने तो लागत हे, हैं? पुखऊ भाई। अब पानी प्यास असन लागत हे यार। बहू, पानी ले आ तो। बाबू, ए बाबू, चला, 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 चला। वो मोर बाबू हे, वो कका हे पड़ोसी के। ए तोर ओ हे। पाँव पर ले बाबू के। रा, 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 रा। ये कोन हे रे? हैं? कोन हे हा? ए बाबू। हाँ? ए तोर दूसरा बहू हे गा। दूसरा बहू? अतेक पर हम नइ सोचे रहेन यार, हे ना? पहिली बहू तोर बात नइ मानत रहिस बाबू, तेकर सेती दूसरा बहू लेके आए हँव। तोर कहीं लागथे? का लागही बाबू, मोला का लागही? हैं? हाँ। एकर रहत ले ओला ले आए हस। मोर जिंदगी हे, मैं कइसनो जिया। तोर जिंदगी हे त मैं का आंव? तैं कइसनो हो रे बाबू, मोला मतलब नइ हे। हाँ, मैं अपन जिंदगी देखा, चाहे एक झन डौकी रखा, चाहे दू झन या तीन झन। नहीं रे। मोर जिंदगी हे। एक तो मोर इज्जत ला अइसने उछाले हस, फिर एला लान के फिर इज्जत ला उछालत हस तैं हा। ए बहू हवय तेन काय रे? मर जा, सर जा, मोला मर जा, सर जा। जा तेकर घर ले ना, तेकर घर पहुंचा का। नहीं छोड़ा। मोर घर नहीं रहे। इही घर म रही, मैं एला लेके आए हँव, त इही घर म रही। हाँ, वो बहू तोर भेजना हे, भेज दे। मैं नहीं रह सकँव। एला बिहा के लाने हँव मैं हा। मोर बात नहीं मानस न तैं हा। तो बात ला नहीं मानो, कब बता? कब माने हस मोर बात? का जी? कब माने हस मोर बात, बता ना? भाई, जब भी आथों तब भी तैं एक बार चिल्लाथों त मोर खाना निकाल के देथस, नहीं देथस। मोर बात कब माने हस जब मैं तोला हर दिन तोर बात ला मानत हँव, समझ के सब मानत आत हँव, फिर भी तेला लाए हस। मैं कुछ नहीं जानँव, अब ये इहें रही, मैं ला चुके हँव, हाँ, कहीं नहीं जावय। बता। देखत हस पुखऊ भाई, देखत हस ये? अरे। देखत हस? कइसे गोठियाथस बाबू? अरे तोर बाप के समाज म कतका इज्जत हे। अउ सुन ना बेटा, पहिली फल ले फल होथे कहिथे गा, दूसरइया को जन कइसना मिलही न कइसना, एकरो कोई भरोसा नइ हे गा। तैं एला जिहाँ लाए तिहाँ राख भइया, अभी कुछु नइ बिगड़े बेटा, कुछु नइ बिगड़े। मैं नहीं छोड़ँव कका, वो इहाँ आ गे तब इहेंच रही अब। हाँ। नहीं जी, प्लीज। छोड़ मोला, हट, हट, दूरिहा रही, हट। छूबे मत, ना मोर तीर म आबे, बता। अरे पछताबे बाबू, तैं पछताबे। का पछताहूँ कका, मैं कुछ नहीं पछताहूँ मैं, हाँ। जो सोच समझ के लाए हँव, मैं समझ समझ के लाए हँव मैं, हाँ। ए घर म तोर कोनो जगह नहीं हे, निकल जा घर के। मोला का बोलबे बाबू, हैं? मोर घर हे, मैं रहूँ, तो चाहत हो त मोला निकाल सकत। ए हट, ए दूरिहा रही मोर से, हट। चल जी, ए वाला कमरा तोर हे, अउ दूनों झन रहिबो, चल। देखत हस पुखऊ भाई, एती मोर बहू हे, अउ कोन ला धर के ले आहे। ओ भाई, हैं? हद हो गे यार। अरे पछताही टूरा देखबे, वो थैया थैया नहीं नचवाही ना, त कहि देबे, मोर नाम बदल देबे तैं यार, भुक्कू। ले बेटी, ले, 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 अरे जेन कही भगवान बनिच करही। अतना मोर किस्मत फूटे माँ, जो मोर साथ ये सब होवत हे। एक कन भी तोला दया नहीं आथे अपन बेटी। मैं कहाँ जाऊँ, बता ना तैं। मोर रहते हुए भी कोई दूसरा ला ला लिस ओ। अब मैं का करूँ, तैं ही बता। तैं ही तो मोर एक सहारा हरस ना माँ, अब बता ना, मैं तोला छोड़ के अउ कहाँ जाऊँ? तैं चिंता झन कर बेटी, अब मैं आ गे हँव ना, सब ठीक हो जाही। तोर दरुहा पति ला ठीक कर दूहूँ मैं, सब ठीक हो जाही बेटी। कुछ भी करके ठीक कर दे ना माँ, मैं तोर हाथ जोड़त हँव। पुसैया बेटी, अब तैं चिंता फिकर मत कर बेटी, अब सब ठीक हो जाही। मैं ओखर पत्नी बन के आए रहेंव बेटी, ओला सुधारे बर। अब हमेशा खुश रहिबे बेटी, सब ठीक हो जाही। तो बहुत बहुत धन्यवाद माँ, मोर आज आँखी ला खोल देस। मोर जिंदगी अतना हे रहिस हे, तेला आज तैं संवार देस। जय हो माँ, जय माता दी। ए पुसैया, कुसुम ला देखे हस का? का हो गे, बता ना, मैं तो कुसुम दिखत नहीं हे, सुबह कन के कहाँ हे त? न कमरा में भी नहीं हे, न बाहर भी कती नहीं हे। कहाँ गे, देखे हस का तैं? नहीं, मैं तो नहीं देखे। नहीं देखे हस? ए, कहाँ चल दिस ओहा? कुसुम, ए कुसुम, कुसुम, सही सही बता ना, कहाँ गिस हे? नहीं देखे हों जी। बहुत बहुत धन्यवाद माँ, कम से कम अब तो खुशी से रही। हाँ। का हो गे जी, तैं का सोचत हस? अरे का सोचत हस, कुसुम दिखत नहीं हे, त का सोचत हस बोलत हस? जी, सुन मोर बात ला। ओहा ना कोई कुसुम उसुम नो हे। तैं का बात करत हस, कोई कुसुम उसुम नो हे? मोर बात ला तो पहले सुन तैं, हाँ। बता। ओहा ना माता रानी आए रहिसे। का? मोला सपना दे रहिसे जी, माता रानी आए रहिसे, सब ला ठीक करे बर, तोला सुधारे बर। सही में? हाँ। तैं सही बोलत हस का? हाँ जी, मैं सही बोलत हूँ, बिल्कुल सही बोलत हूँ। मोर सपना में आए रहिसे माँ, तोला सुधारे बर। मोला माफ कर देबे पुसैया, न जाने तोर साथ का का गलत करे हों मैं। मैं अतना नीच हो गे रहेंव, अतना पापी हो गे रहेंव, जो खुद माता रानी मोर घर में आके सुधार दिस। छोड़ ना जी, वो सब बात ला, अब हमन तो खुश रहिबो। हाँ, अब खुश रहिबो, अब कभू तोला दुख तकलीफ नहीं दंव जी मैं, सही में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी, चैत नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो। नेक्स्ट वीडियो में।